तमीम दारी ने जब खड़े होकर वो वाक़या सुनाया तो वो क्या था वाक़या? अल्लाह के रसूल के हुक्म के बाद कहा कि एक बार मैं अपने 30 साथियों के साथ समंदरी सफर पर निकला और समंदरी सफर ने हमारी कश्तियों को इधर उधर मोड़ दिया और 1 महीने की मुद्दत के बाद फिर हम एक जजीरे पर पहुंचे। वहां हम जब उतरे तो हमको एक अजीब व गरीब किस्म की मखलूक नजर आई। ये लफ्ज़ याद रखिएगा, मैं इंशाअल्लाह अरबी का लफ्ज़ भी आपकी खिदमत में पेश कर दूंगा। कहा कि एक अजीब व गरीब मखलूक हमारे सामने आई। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू करता हूँ अल्लाह के नाम से जो बड़ा निहायत रहम करने वाला है। तो दोस्तों, आज की जो वीडियो है, हज़रत मौलाना सज्जाद नुमानी साहब ने दज्जाल के बारे में बहुत ही कम वक्त में तफसीली बयान किया है। हज़रत तमीम दारी रज़ियल्लाहु ताला अन्हु की मुलाकात दज्जाल से हुई थी। इसके ताल्लुक़ से मौलाना ने वाज़ेह तौर पे बहुत ही बेहतरीन अंदाज में बताया है। चलिए इस वीडियो को शुरू करते हैं। तो आपने इसी मकसद पर साहबे किराम को जमा फरमाया, इसी मकसद से ऐलान करवाया, निदा लगवाई अस्सलातु जामिआ। और उस वक्त क्या मकसद था आपका? सैयदना तमीम दारी रज़ियल्लाहु ताला वो एक ऐसे सहाबी थे जो गोया पहले हज़रत ईसा अलैहिस्सलाम पर ईमान रखने वाले अहले ईमान में से। तो आपने जमा फरमाया लोगों को और लोगों से ये कहा कि मैं तुमको जो कुछ भी बयान करता रहा हूँ, अब सुनो ज़रा तमीम दारी से उनका किस्सा। तमीम दारी रज़ियल्लाहु ताला अन्हु का जो वाक़या है, मैं इस वक्त आपको याद दिलाए देता हूँ। उस पूरे हदीस के अल्फाज तो नहीं पढ़ूँगा, ना उसका पूरा तर्जुमा करूँगा, लेकिन उसका कुछ खुलासा इंशाअल्लाह पेश करने की कोशिश करूँगा। तमीम दारी ने जब खड़े होकर वो वाक़या सुनाया तो वो क्या था वाक़या? अल्लाह के रसूल के हुक्म के बाद कहा कि एक बार मैं अपने 30 साथियों के साथ समंदरी सफ़र पर निकला और समंदरी सफ़र ने हमारी कश्तियों को इधर उधर मोड़ दिया और 1 महीने की मुद्दत के बाद फिर हम एक जजीरे पर पहुंचे। वहां हम जब उतरे तो हमको एक अजीब व गरीब किस्म की मखलूक नजर आई। ये लफ्ज़ याद रखिएगा, मैं इंशाअल्लाह अरबी का लफ्ज़ भी आपकी खिदमत में पेश कर दूंगा। कहा कि एक अजीब व गरीब मखलूक हमारे सामने आई। उसके बहुत बड़े बड़े बाल थे और उसके अगले और पिछले हिस्से में हम कोई फर्क नहीं समझ पा रहे। हमने उससे पूछा कि तुम कौन हो? तो उसने कहा मैं अल जस्सासा। ठहरिए, अल जस्सासा पूरी कायनात का सबसे बड़ा जासूस। अभी मैं इसकी तशरीह करने के बजाय मैं जरा पूरा वाक़या सुना दूं। तो उस मखलूक ने जिसे अपना नाम बताया था या अपना तारुफ कराया था अल जस्सासा के नाम से, उससे पूछा अच्छा तुम कौन हो? तो उन्होंने बताया कि हम अरब से आए। तब ये जब उसने ये सुना तो उसने हमको सामने भेजा कि वहां चले जाओ, वहां तुम्हें कोई मिलेगा। तमीम दारी बयान करते हैं कि हम वहां गए तो देखा एक लंबा चौड़ा देवकामत इंसान, यह इंसान नुमा कोई मखलूक। ये ध्यान में रखिएगा, मैं इंशाअल्लाह पूरी अरबी इबारत भी पढ़कर सुनाऊंगा। मुझे पूरी ज़ुबानी याद नहीं है, मैं हदीस के अल्फाज में गलती हो जाएगी, इसलिए मुझे मेरे सामने उसका टेक्स्ट होगा तो मैं आपको सुनाऊँ। इन देवकामत इंसान या इंसान नुमा कोई मखलूक वहाँ जंजीरों में जकड़ी हुई। और भी तफसीलात आई, जंजीर हाथ उसके गर्दन से बने थे और किस तरह पैरों तक जंजीरें थीं। तो हज़रत तमीम कहते हैं कि हमने पूछा कि तुम कौन हो? उसने कहा पहले तुम बताओ कि तुम कौन हो। हमने कहा कि हम अरब से आए। उसने कहा अच्छा, अनपढ़ लोगों के इलाके से, उम्मीदीन के इलाके से? तो हमने जवाब दिया हाँ। उसने पूछा कि बताओ कि उन अनपढ़ लोगों के पैगंबर का क्या हाल है? तो हमने जवाब दिया, तमीम दारी कहते हैं कि हमने जवाब दिया कि वो मक्के से हिजरत करके अब मदीने आ गए। उनकी कौम ने उन्हें बहुत सताया
تو پھر وہ بولا کہ اچھا یہ بتاؤ کہ بیسان کے باغ میں کھجوریں آ رہی ہیں؟ عجیب طرح کا سوال. انہوں نے جواب دیا ہاں ہاں آ رہی ہیں. یہ باغ جو ہے یہ سیریا میں گولان کی پہاڑیوں کے نیچے ہے، اور یہ جگہ اس وقت گویا گولان کی پہاڑیاں اور اسرائیل کے قبضے میں. وہاں کے بارے میں اس نے پوچھا. اب ذرا خوب دھیان سے سنیے گا کہ وہ کس علاقے کے بارے میں کس معلومات لے رہا ہے. پھر وہ کہنے لگا اچھا ٹھیک ہے، کچھ دن کے بعد یہ کھجوریں آنا بند ہو جائیں. پھر اس نے دوسرا سوال کیا. اس نے کہا کہ یہ بتاؤ کہ زغر کے چشمے میں پانی ہے؟ تو میں نے جواب دیا کہ ہاں ہے. اس نے پوچھا اچھا بتاؤ کہ بحیرہ طبریہ کا کیا ہے؟ بحیرہ طبریہ کا کیا ہے؟ تو انہوں نے جواب دیا کہ ابھی تو ہے وہ. اس نے کہا کہ اس کا چشمے کا پانی بھی ختم ہو جائے گا. یہ سمجھ لیجیے کہ حضرت لوط علیہ السلام کی دو بیٹیاں تھیں. ایک بیٹی کا نام تھا زغر، ایک بیٹی کا نام تھا طبریہ. تو یہ دو تالابوں کے نام زغر اور طبریہ یہ دونوں حضرت لوط علیہ السلام کی بیٹیوں کے نام پر رکھ دیے گئے. اس نے کہا کہ وہ پانی بھی بہت جلد خشک ہو جائے گا اور تب میری رہائی کا وقت آئے گا. تب میری رہائی کا وقت آئے گا اور میں باہر نکلوں گا. اور پھر اس نے تمیمداری کے سوال کا جواب دیتے ہوئے کہا کہ میں المسیح الدجال ہوں. اس کی زیادہ تشریح تو میں اس وقت نہیں کروں گا. میں کہنا ہی تو اصل موضوع پر میں ابھی واپس آؤں گا. اتنا میں کہہ دوں کہ دجال کے جتنے بھی خیالات تھے وہ صہیونیت کا جو اس وقت مرکز ہے فلسطین اور اسرائیل، اسی علاقے کے بارے میں تھے، اور ان سوالات اور اس علاقے سے اس کے تعلق میں سمجھداروں کے لیے بہت کافی اشارے موجود. ایک بات اور ثابت ہوتی ہے کہ دجال تو بہت پہلے سے موجود ہے، یعنی نبوت میں بھی موجود تھا، رہا نہیں ہوا تھا. ایک وقت آئے گا کہ وہ رہا ہوگا. کب رہا ہوگا، اس کی کیا علامات ہیں، یہ میں انشاءاللہ بعد میں بیان کروں گا. مجھے پہلے اس موضوع کو مکمل کر لینے دیجیے. اس تمیمداری کے اس مشاہدے کو اس اہتمام کے ساتھ اللہ کے رسول نے صحابہ کو جمع کر کے جو سنوایا اور بیان کروایا، اس بات کی دلیل ہے کہ علامت قیامت اور بالخصوص دجال کے بارے میں تفصیلی علم ممکن حد تک حاصل کرنے کی